रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पाताल खोर। जय जोहार संगवारी हो, आप मन the लोक मीडिया में तेज संवाद देखत हो और आज हमन जेन है पिक्चर के बात करने वाला हन, फिल्म के बात करने वाला हन। तोला जोगनी कहूँ, का मैं मोहनी कहूँ, हाय का मैं कहूँ, तोला गोरिया। फिल्म के बात होथे तो छत्तीसगढ़ में पहला फिल्म जेन ह नेशनल अवार्डी होथे, वो होथे भूलन the मेज। ओकर बाद जिम्मेदारी बढ़ जाथे कि छत्तीसगढ़ में फिल्म ला लेके लोगन मन राष्ट्रीय स्तर में सीरियस हो जाथे। तब जेन है सिनेमा के नवा परिभाषा अउ गढ़थे, जिम्मेदारी बढ़थे, तहां एक नाम आथे जेन छत्तीसगढ़ में पूरा के पूरा होथे कि एक्टर मन ला जेन फेम मिलथे, वैसने फेम एक डायरेक्टर ला मिलथे। वो कोन हरे? वो हरे मनोज वर्मा जी। तो नवा फिल्म आने वाला है सुकवा, सुकवा जोहार है। जोहार भाई, सुकवा जोहार। तो पिक्चर ला लेके का अब 10 तारीख के लगने वाला है। तो फिल्म तो जेन है बनथे, ओकर बाद पोस्ट प्रोडक्शन वाला जेन दौर रहिथे, का कुछ व्यस्तता चलत हवे? पोस्ट प्रोडक्शन के तो हालत, करीब करीब 5-6 महीना तो पोस्ट प्रोडक्शन चलथे। मतलब पिक्चर होए के बाद में ओकर एडिट है, तहाँ फिर डबिंग है, फोली इफेक्ट्स है, बैकग्राउंड म्यूजिक है, डीआई है, वैसे करत करत 5-6 महीना हो जाथे। सबसे कठिन जेन रहिथे ना, तेन ह डिस्ट्रीब्यूशन है। पिक्चर ला लगाए के जेन जिम्मेदारी रहिथे कि आप बना तो लेव अपन प्रोडक्ट ला, लइका पैदा हो गए है, अब ओला जन जन तक ले जाना है, ओला एक सही दिशा में ले करके ओला अपन मंजिल तक पहुंचाना है, तो वो सबसे कठिन काम होथे। अभी कतेक सिनेमा घर में लगने वाला है? करीब 63 सिनेमा। वाह, तो 63 सिनेमा घर में लगने वाला है, तो आप ला हमला सबो ला जाना है। एक गाना के जेन हवे, काबर कि कोनो भी पिक्चर के जब बात करथन, अतेक सुंदर सुंदर गाना है। बहुत मीठा मीठा गाना बनाए है सुनील हमर। अउ मैं एक बात अउ बताऊं आप ला कि डायरेक्टर तो हवे, सिंगिंग के पूरा बैकग्राउंड रहे हवे, काबर कि स्वप्निल स्टूडियो पहली उल्लेख होथे। तो गाना जेन हवे रानी के फुंदरा वाला सुनना चाहूँ मैं। जरूर, जरूर, जरूर। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पाताल खोर, लछना के ओरे ओर, रईपुर के कोरे कोर, तरी दिए ना, हाँ, तरी दिए ना ऊपर बाती, परेव ना तोर बोली, तोर बोली निक लागे गजामूंग, तोर बोली। क्या बात है, तोर बोली की जेन बात होथे, तो ये पिक्चर में जेन हवे, सबो गाना एकदम हिट हवे, है ना? तो गाना में, एक फिल्म में गाना के कितना इम्पोर्टेंट रोल रहिथे? आप चाहे छत्तीसगढ़ ले लो, चाहे भारतीय सिनेमा के इतिहास उठा के देख लो, जेन फिल्म के गाना पहली ले हिट हो गए, वो पिक्चर हिट है। एकदम, एकदम। मतलब अभी से नहीं, राजेंद्र कुमार के समय से आप ले लूहू तो ओला जुबली कुमार बोलत रहिन। काबर बोलत रहिन, ओकर पिक्चर के सब्बो गाना हिट रहा है। और मैं देखे हूँ कि सबले बड़े जेन, संगीत में चूंकि दखल है थोड़े बहुत, त मैं बोल सकत हूँ कि जेन गाना लोक संगीत के ऊपर बने है, जतका गाना बने है, वो सीधा यहाँ मारथे, अंतस में आ जाथे। अंतस में आ जाथे। और वो गाना सुपरहिट होथे, जेकर बहुत बड़े उदाहरण हमर पिक्चर के ये गाना है। बिल्कुल। और वो का है, हर जगह पे एकदम रिकॉर्ड तोड़ जेन है, रील वगैरह घलोक बने है कि युवा मन के बीच में जब होथे ना, तो हमन पूरा बात करथन। अब पिक्चर के जब हमन बात करथन, सुकवा टाइटल है, तो टाइटल के कहानी तो समझ में आही पिक्चर देखे के बाद, लेकिन थोड़ा सा जेन हवे ट्रेलर दिखाओ आप मन, वर्चुअल ट्रेलर। सुकवा जेन है, वैसे तो शुक्र तारा ला बोलथन हमन, बिहनिया जेन निकलथे, हाँ। सुबह बिहनिया के तारा बोलथन। अब गांव वाले मन बोलत रहा एला कि सुकवा बेरा म जाबो, है ना? और बिहनिया जेन चिरई बोले, ओला भी सुकवा चिरई बोले। त हमर पिक्चर में वैसे हमर कैरेक्टर के नाम जेन है, वो सुकवा है। अउ हमर यहाँ जेन बहुत पहले ले कुछ ऐसे कुरीति चलत रहिस हे, जेमा महिला ऊपर प्रताड़ना के, मतलब कोशिश करत रहिन मन कि कोनो टोनही घोषित कर दे, कहीं, हाँ, ये सब बात ला उजागर करत ये पिक्चर आय। स्टोरी ला तो मैं अभी नहीं बता सकूं। बिल्कुल, वो स्टोरी ला देख के आप ला जाना है। और एक बहुत अच्छी बात ये होथे कि जब कोनो भी स्टोरी के हमन बात करथन, त वो हा जमीन ले उठ के आथे। भूलन the मेज के घलो यही हरे कि वो जनमानस के कहानी है। बिल्कुल। तो वो जेन, ये जब सुकवा के हमन बात करथन, तो जब तैयारी होइस होही शुरुआती दिन में कि यार यही थीम में लेके जाना है। मोला ना आज से 10 साल पहली, करीब करीब 10 साल पहली एक लइका यहाँ आए रहिस हे कुछ रिकॉर्डिंग करे बर, ललित निषाद, चंपारण के है। और वो ऐसे मोला निकलत निकलत में मोला बोलिस कि भैया एक ठन स्टोरी सुनाना है आप ला। मैं बोले भाई अभी टाइम नहीं है यार, अभी जान दे, बहुत व्यस्तता है, अब मैं स्टोरी अभी नहीं सुनाऊँ ऐसे। भैया सुन ले भैया, बहुत अच्छा स्टोरी है ऐसे करके। तो मैं ऐसे पहिनत पहिनत ऐसे मैं बोले, "बता यार," करके। बताए शुरू करिस, 5-7 मिनट में वो ह छोटे से, बहुत छोटे से स्टोरी सुनाए रहिस। तो मोला लगिस, यार, ये कंसेप्ट बहुत अच्छा है। तो कंसेप्ट के ऊपर में काम करे जा सकथे। तो वो दिन से मोर दिमाग में रहिस हे कि एकर ऊपर पिक्चर बनाबो, लेकिन वो स्टोरी खुलत नहीं रहिस हे। तो मैं थोड़ा सा चेंज करे हूँ, थोड़ा कैरेक्टर एती ओती कर कुरी करके देखेंव, तहाँ धड़ से स्टोरी खुलिस। तो वो अभी 2 साल पहले समझ लो आप। तो जब वो होइस, तब फिर लिखे ल शुरू करे ओला। तो लिखत, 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 तो लमा, लमा, मतलब वो 2.5 घंटे के पिक्चर बनिस। त मोला ऐसे लगिस कि जेन हमर यहाँ के गांव के अंदर के जेन परंपरा रहिस हे, जेन ऐसे ऐसे चीज है, जेकर से गांव के आदमी मन एकदम कनेक्ट हो जाही। काबर कि वो सब चीज ला रोज डिस्कस करथे ओमन। हाँ। ऐसे ढंग के चीज। अब ओला बड़े पर्दा में देख अब ओला बड़े पर्दे में देख सकते। अब बड़े पर्दा के बात होथे तो एक अउ जेन नाम हवय कि छत्तीसगढ़ ले एक जेन है, सिंगिंग की बात करते हैं तो गरिमा बड़े नाम रहिस। एनएसडी की, एनएसडी के बाद में तो मैं कुछ जगह पे ओकर वीडियो देखत रहे हूँ कि मतलब सिंगिंग तो नहीं करे, लेकिन वो एक्टिंग में पहली बार ज्यादा बड़े, मतलब, उस स्पेस में आथे। गरिमा जेन है ना, वो नानपन ले मैं देखत हूँ ओला कि वो बहुत प्रतिभाशाली लड़की है। चाहे वो नाटक ओला कर से करवा लो, एक्टिंग करवा लो, चाहे गाना गवा लो, तो बहुत आदमी मन जानत नहीं रहे होही मोर ख्याल में कि वो अच्छी एक्ट्रेस भी है। बिल्कुल। बहुत पहली एक पिक्चर करे रहिस हे तोर आंचल के छैया तरे, जेब वो लड़का के कैरेक्टर करे रहिस हे ना, अतका बड़ रहिस हे। बाल कलाकार। हाँ, बाल कलाकार के रूप में। तब पहली बार एनएसडी के बाद ओखर पिक्चर है सुकवा, जेमा वो सुकवा बने है। सुकवा बने हवय और बड़ा गजब के जेन हवय ओकर लास्ट टाइम, आज एक दिन आप ला बतात हूँ मैं, हाँ, मैं 4 जनवरी के दिल्ली में रहे हूँ और पूरा एनएसडी घुमा रहिस हवय गरिमा मोला। हाँ, हाँ, महू गे रहे हूँ, महू ल घुमा रहे। तो ये जेन हमन ला बहुत सौभाग्य मिले, काबर कि मोला नहीं लगा कि अउ पहली हमन ला कोनो उतना एक्सेस के साथ घुमा पाती। सही बात है, सही बात है। वो बोलिस कि अंकल आप यहाँ आए हो तो कम से कम एक बार आप एनएसडी आओ। तो मैं दिल्ली गे रहे हूँ, मोर भतीजा के ऑपरेशन रहिस हे ओमा, तो मैं गया हूँ, पूरा साथ में घूमे हूँ, वहाँ के टीचर मन से मिले हूँ, फैकल्टी मन से मिले हूँ, बहुत बढ़िया लगिस। बहुत बढ़िया। ये तो जेन होथे ना कि पूरा पूरा मसाला, बिल्कुल। जेन के हमन बात करथन। अब ये बतावा कि जेन अलग-अलग कैरेक्टर है, मन कुरैशी जेन हवय, शुरू ले आप मन हा, मैं आपके ओकर पहली पिक्चर देखे रहे हूँ, महू कुंवारा तहू कुंवारी। कुंवारी। ओकर बाद अउ लगातार वो आइस हवय। ओकर बाद अभी जेन एमे दीक्षा जायसवाल जेन नवा कलाकार है, बहुत अच्छा ओला स्पेस मिलत है। तो ये जब कोनो भी कैरेक्टर ला आप मन सोचत रहिथव कि भाई ये एकली यही मन होही, तो ये स्टार कास्ट मन ला जेन आप मन ले हो, तो माइंड जेन सेट रहिथे कि हाँ, ये मन ऐसे करही। वो जब आप स्क्रिप्ट लिखथो ना, तो बहुत से चीज जेन है वो आर्टिस्ट अपने आप बने ल शुरू हो जाथे, दिखे ल शुरू हो जाथे कि एमा ये फिट बैठही, एमा ये फिट बैठही। जैसे आप भूलन लुहू तो बकला बर ओकर से अच्छा कोई नहीं रहिस हे। नत्था। तो वो दिखे ल शुरू हो जाथे कि भाई ओंकार दास मानिकपुरी करही तो ऐसे करही, मन कुरैशी करही तो ऐसे करही। तो वो कैरेक्टर जेन रहिथे, मोर ऐसे हिसाब है, बहुत आदमी मन ऐसे सोचते हैं कि कोई आर्टिस्ट ला सोच करके अगर आप स्क्रिप्ट लिखू, तो आप बायस्ड हो जाहू। लेकिन मोर ऐसे सोचना है कि जेन आर्टिस्ट जैसे है, ओला वैसे लुहू ना, तो आप ला आउटपुट 110% मिलही। बिल्कुल। तो देखे के समय जब लिखत रहिथन ना, तो वो टाइम पे आपके दिमाग में कोई चित्र बनत शुरू हो जाथे कि ये आर्टिस्ट ये पक्का लगही एमा, ये आर्टिस्ट पक्का लगही, तो वो वहां से कास्टिंग शुरू हो जाथे हमर। जैसे मन है या दीक्षा है, तो कॉलेज गोइंग स्टूडेंट दिखाना है मोला, तो अभी एकदम से नया लइका ला तो लेना थोड़ा दिक्कत रहिस हे। तो मन से पूछा, मैं बोला, तो एकदम दाढ़ी मोला बारीक चाहिए, फर्स्ट ईयर, सेकंड ईयर के लड़का लगना है। हाँ भैया करके वो कटा कुटू के दिखाइस मोला, मैं बोला, हाँ, ठीक लगत है। तो आप देखो कि मन के ये पिक्चर में अलग ढंग के रोल है, एकदम अलग, आज तक नहीं करे है वैसने रोल। क्या बात। तो ऐसे रोल वो मिले है। दीक्षा जेन है, दीक्षा बर एक्टिंग के बहुत स्कोप रहिस हे। और मैं ओला देखे रहे हूँ एक दो पिक्चर में, तो मोला लगिस कि लड़की में स्कोप बहुत है। लेकिन वही नाचना, गाना और रोमांस और ओखर अलावा वो कुछ रहे नहीं हे। तो मैं बोले हूँ कि एला कर, और ओला जब स्टोरी सुनाओं तो बोलिस कि एकदम अलग लगत है सर पिक्चर। तो ये थोड़ा से गरिमा के जेन है, एकदम अलग कैरेक्टर है, एकदम अलग कैरेक्टर। मैं बोला था ना, ये कहानी मोर ख्याल में मैं पहली कभी सुने नहीं रहे हूँ, ना कभी देखे नहीं रहे हूँ। तो कल जाके देखना है सबो झन ला, काबर कि 10 तारीख के ये ह जेन ह सिनेमा घर में आथे। अब संगीत पक्ष के बात करथन तो मतलब मैं ह जब ले देखत हूँ फिल्म विलिम ला तो सुनील सोनी ऐसे नाम हरय कि मोला ऐसे लगथे कि वो आदमी मतलब का का गाना गाथे बरोबर। सही बात, है ना? बिल्कुल सही बात। तो सुनील सोनी जी के साथ में आप मन लंबा समय तक काम करे हो। बिल्कुल। तो और अनुपमा मिश्रा या अउ अलका चंद्राकर जी, ये सब मतलब वो हवे गाना में, है ना? तो बतौर वो सिंगर, काबर कि हमन अभी तक ऑन रिकॉर्ड बातें नहीं करन कि बस संयोग बनथे, ठीक है, व्यस्तता है। सही बात। तो वो पूरा पिक्चर के साथ में जब आप मन इतना समय से काम करत हो और खास करके सुकवा के लिए कैसे अनुभव रहे? सुनील जेन है ना, बहुत मेहनती लड़का है, बहुत मेहनती। और अतका प्रॉम्प्ट है वो, जैसे मैं आज बोलूँ ओला, "सुनील, ये फलाने पिक्चर के गाना है।" "हाँ भैया, का थीम है?" "ऐसे ऐसे थीम है।" "तो ठीक है भैया, मैं एक आध धुन लेकर के आता हूँ।" अब जैसे धुन लेकर के आही, धुन ला सुनाही, "हाँ भैया, ऐसे ऐसे धुन रही है, ऐसे ऐसे।" "यार सुनील, मजा नहीं आते यार, ये ऐसे, ये जगह पे थोड़ा ऐसे ढंग के चाहिए।" "अच्छा ठीक है भैया।" वो बैठही, फिर धड़ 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 धड़, दो, तीन, चार, पाँच, मतलब आप ला छोड़हीच नहीं वो। तो ये जेन बात है ना ओकर, वो ओला आगू बढ़ाए के मोर ख्याल में बहुत बड़े रद्दा है कि एक के बाद एक, एक के बाद एक, वो छोड़े नहीं। हाँ, कि नहीं भैया, यही ठीक है, यही ठीक है, ऐसे नहीं। जब तक डायरेक्टर आपके सेटिस्फाई नहीं हो जाए, तब तक वो बतात रहिथे कि ये वाला नहीं भैया, एला कर लेथन, ये वाला नहीं भैया, ये ला कर, ये एक अउ है, ये एक अउ है, ऐसे ढंग के। वाह बात है। ये जेन होथे, हाँ। बातचीत होथे, अउ जेन एक बात होथे कि फिल्म जब बनत हो रहिथे तो जिम्मेदारी ये रहिथे कि भाई हाँ, एला हमन पिक्चर में लगाथन। तो गजेंद्र श्रीवास्तव जी के लगातार उल्लेख आप मन के वीडियो घलोक देखथन, बड़ा रोचक लगथे। आप मन ओला ये बोलथो का, कौन से एक्टर हवय, है ना? फिरोज खान। हाँ, फिरोज खान वाला। गजेंद्र जी बहुत क्यूट आदमी है, बहुत ही क्यूट आदमी। मैं आज तक के वैसने आदमी से मिले नहीं रहे हूँ। वो मतलब कोई दखल अंदाजी नहीं फिल्म के पूरे शूट में, कहीं कोई ये नहीं कि ऐसे कर लो मनोज जी, वैसे कर लो मनोज जी। ओला बोलों भी मैं कि आप बताओ भैया, ये ठीक लगत है? बोला, "ते जान, मैं, मोर काम नो हे वो।" तो ये जेन बात रहिथे ना कि डायरेक्टर के ऊपर पूरा भरोसा करके जब आप काम करथो, बिल्कुल। तो आउटपुट ओकर अलग रहिथे। तो मोला भी ऐसे लगथे कि एमा श्रीवास्तव जी के 0.01% भी इंटरफियरेंस नहीं रहिस हे। तो ये जरूरी हवय, काबर कि कला ऐसे विधा हरय, जेला संगीत के समझ हवय, फिल्म डायरेक्शन के समझ में हवय, तो वो अपन हिसाब से करथे, तो आउटपुट बड़ा बेस्ट हो गया। एग्जैक्टली। और एकर जेन उदाहरण घलोक हवय कि भूलन जैसे जेन हवय एक कल्ट फिल्म बनिस हे, छत्तीसगढ़ के लिए एक इतिहास रचिस। अब जेन है, काबर कि आप मन ला इंतजार हवय कि भाई कि पिक्चर देखना है, तो हमर जेन संवाद हमन एकर सेती करथन, काबर कि पिक्चर आए से पहली के जेन मतलब मेहनत रहिथे, वो बहुत ज्यादा बड़ी जिम्मेदारी हो जाथे। कैमरा के पीछे मेनका हवय और मेनका कैमरा चलाथे। अब हमन जेन हवय फिल्म ला लेके बात करथन कि ऑडियंस मन तक जेन होथे कि पिक्चर ला देखही और कुछ ऐसे से जेन चीज हवय, बहुत सारा हमन बात करे हवन। तो अब ऑडियंस मन के लिए संदेश, काबर कि साझा जिम्मेदारी हमर इंडस्ट्री ला आगे बढ़ाना। बिल्कुल, बिल्कुल। मैं तो ऑडियंस से यही बोलना चाहूँ कि आप मन हमेशा बोलथो कि कुछ अलग ढंग के पिक्चर बनना चाहिए। हाँ, अब जब बनथे तो ओतका ओखर प्रतिसाद नहीं मिले, त ऐसे लगथे कि फिर वही ढर्रा में आ जाएन का। तो आप मन के जिम्मेदारी है कि जब अलग कंसेप्ट में कोई चीज बनत हे, तो ओला हाथों हाथ लो आप मन, तब वैसने ढंग के पिक्चर बनही। काबर के अभी का है कि बहुत से युवा मन जेन है वो बाहर ले सीख के आत हैं अभी। अब जब सीख के आही तो वो अलग ढंग के काम करही, यहाँ पे अलग ढंग के स्टोरी रही, तो ओखर जब तक एक्सेप्टेंस नहीं रही, तब तक हमारी इंडस्ट्री ग्रो नहीं करही। एके ढंग के पिक्चर बनत रही, एके ढंग के दर्शक मन ला ओखर स्वाद मिलत रही। तो जेन भी आदमी नए हमारे यहाँ दर्शक बने हैं भूलन से, तो ओमन बर ये फिर से पिक्चर आत हे सुकवा। ये अलग ढंग के पिक्चर है, वापस से अलग ढंग के पिक्चर, मैं फिर बोलत हूँ, एक अलग कंसेप्ट है। आप मन निराश नहीं होहू। अउ मोला तो ऐसे लगथे कि आप मन हाँसत हाँसत निकलहू। अउ भूत प्रेत जेन है पिक्चर में, पिक्चर में भूत प्रेत घलो है, काबर कि लोक कथा बिना भूत प्रेत के नहीं होय। बिल्कुल। तो जब भूत प्रेत रहिथे तो आदमी डर्राथे, सोचथे कि भाई ये डर लगही, हॉरर पिक्चर होही, लेकिन ये हॉरर नो है। मैं बोलत हूँ आप मन ला कि जब आप पिक्चर देख के निकलहू तो भूत प्रेत मन ले आपसे प्यार हो जाही। बिल्कुल, मजा आही। और गाँव मन में कहानी ऐसे रहिथे, जैसे बोले जाथे कि जेन हवय कि भूत मन ह आगी ल डर्राथे। हाँ। लेकिन एक कहानी आप मन सुने हो, बाबू मन बताथे कि हमन नाली पार ले जावत रहेन, अउ आगी बरत रहिस भूत। आगी मतलब बरत रहिस, एक झन बीड़ी मांगत रहिस पिए बर। हाँ, पिए। तो सोचो, बहुत कितना इलॉजिकल बात है, लेकिन मजा आथे सुने में कि भाई जेन हवय आगी ल डर्राथे घलोक, लेकिन बीड़ी मांगत पिए बर। तो एक ठन गाना जो आप मन जेन हवय सिनेमा लेके तान हमर संवाद हो जी, एक अउ आप मन गाना गुनगुनाथन सुकवा के। तोला जोगनी कहूँ, का मैं मोहनी कहूँ, हाय का मैं कहूँ तोला गोरिया। भंवरी नैना मा फंसा के मया मा मोला मार डारे वो। क्या बात, मया मा मार डरे वाकई में कि एक जन हवय अलग-अलग लोगन मन ला मया घलोक सुरता देवात हवय, ये जन पिक्चर हवय ते ह, काबर कि गाना के माध्यम ले हमन ह भाव अभिव्यक्ति करथन और लोगन मन जुड़थे घलोक। आप मन ह जेन हवय जो भी आपके प्रिय हवय ओकर संग में जेन हवय फिल्म ला देखे ल जावव। अउ आज के जेन गोठ बात रहिस हवय, ऑलरेडी अतेक व्यस्तता हवय, फिर हमन गोठ बात करे हवन। जोहार हे, बहुत शुभकामना हे, काबर कि हमर जेन हवय प्रिय डायरेक्टर हे, काबर कि एकर माध्यम ले हमन ला छत्तीसगढ़ ला नवा पहचान मिले हे। जोहार हे, धन्यवाद। जोहार, बहुत बहुत धन्यवाद।